अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by Bittu Malangia Entertainment। कई के मेकअप जब निकली घर से, कई के मेकअप जब निकली घर से कुमारन के बकला से, कई के मेकअप जब निकली घर से कुमारन के बकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी ई लइका के तकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी ई लइका के तकला से। कई के मेकअप जब निकलेली घर से कुमारन के बकला से, कई के मेकअप जब निकलेली घर से कुमारन के बकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी ई लइका के तकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी ई लइका के तकला से। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी मधुबनी। होठ लाली लगावल छोड़ दिहनी ई लइका के तकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी भगता के तकला से। 16 के उम्र में 16 गो फैशन देखी के सभे मुवे, जे भी कैलस हमारा पीछा छोरी दिहली धुए, 16 के उम्र में 16 गो फैशन देखी के सभे मुवे, जे भी कैलस हमारा पीछा छोरी दिहली धुए। सूट सलवार हम छोड़ देनी पेन्हल, सूट सलवार हम छोड़ देनी पेन सब लोगवा के हंसला से, सूट सलवार हम छोड़ देनी पेन सब लोगवा के हंसला से। होठ लाली लगावल छोड़ दिहनी ई लइका के तकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी सरोज भगता के तकला से। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी मधुबनी। होठ लाली लगावल छोड़ दिहनी ई लइका के तकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी भगता के तकला से। भइल बा मुश्किल अब रे सखिया, गइल बा अपने मार्केट, हमरे नाम के लइका सब पेन के घुमाता बसले, भइल बा मुश्किल अब रे सखिया, गइल बा अपने मार्केट, हमरे नाम के लइका सब पेन के घुमाता बसले। रोशन अनिल के डाल न गले, रोशन अनिल के डाल न गले रही के महला से, रोशन अनिल के डाल न गले रही के महला से। होठ लाली लगावल छोड़ दिहनी डीजे सरोज के चटला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी डीजे सरोज के चटला से। कई के मेकअप जब निकली घर से कुमारन के बकला से, कई के मेकअप जब निकली घर से कुमारन के बकला से। होठ लाली लगावल छोड़ दिहनी परदेसी के तकला से, होठ लाली लगावल छोड़ दिहनी परदेसी के तकला से। Presented by Bittu Malangia Entertainment।